डोगरी गी अठमें शेड्यूल च आए दे बड़ा टैम होई गेआ, लेकिन ओह्दे बावजूद बी हल्ले तक डोगरी गी ओह् थाह्र जेह्ड़ी ऐ नेईं थ्होई, जेह्दी डोगरी हकदार ही। पर कन्नै गै अगर में गल्ल करां डुग्गर चैनल दी, ते ओह् बी असेंगी अठमें शेड्यूल डोगरी होने दे बाद च बी असेंगी हैन्नी थ्होएआ। हालांकि कश्मीर दी अगर में गल्ल करां, ते डीडी कशीर जेह्ड़ा इक फुल फ्लैज चैनल कश्मीर गी थ्होए दा ऐ, पर साढ़े डुग्गर प्रदेश गी हल्ले तक कोई बी अपना चैनल जेह्ड़ा ओह् नेईं थ्होए दा ऐ। ते एह्दे उप्पर गै अज्ज गल्लबात करगे डोगरी संस्था दे प्रेसिडेंट प्रोफेसर ललित मंगोत्रा हुंदे कन्नै। ते आओ, इं'दे कन्नै गल्लबात करचै। ललित जी, में सभनें शा पैह्लें जानना चाह्गी कि जेह्ड़ा मुद्दा बने दा हा, इक बवाल बड़ा मचेआ कि जेह्ड़ा डीडी नैशनल उप्पर जेह्ड़ा डीडी जेह्ड़ा जम्मू आंदा हा, ओह्दे च उ'नें आखेआ कि एह् बी बंद करी ओड़ो। ते ओह्दा मसला, की के हून जेह्ड़े एमओएस डाक्टर जितेंद्र सिंह न, उ'नें बी एह् मसला जेह्ड़ा सुनेआ ते उ'नें आखेआ, "इस मसले दा में हल करगा।" ट्वीट करियै उ'नें एह् गल्ल जेह्ड़ी आखी ऐ। ते हून तुसें गी केह् लगदा, एह् मसला तौले कोला तौले जेह्ड़ा हल होग जां फिर खाल्ली लारे गै रेही जाग? गल्ल एह् ऐ कि जेह्ड़ी गल्लबात तुसें शुरू कीती ऐ, एह् साढ़े आस्तै बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। सिर्फ लेखकें जां आर्टिस्टें लेई नेईं, जम्मू दी सारी जनता लेई, जम्मू दे जिन्ने लोक न, और ओह्दे च में सिर्फ डोगरे निं आखदा, डोगरे न, क्योंकि इत्थूं दी डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् डामिनेंट लैंग्वेज ऐ साढ़े जम्मू रीजन दी, और स्टेट दी नंबर 2 लैंग्वेज ऐ। लेकिन इत्थै होर बी लैंग्वेज न जम्मू च, होर बी कल्चर न। एह् सारे उ'नें लोकें बास्तै एह् दुख दी गल्ल ऐ जे अस बड़े चिरा दी एह् मांग करा दे हे कि जि'यां कश्मीर च जां कश्मीर थमां काशिर चैनल चलदा ऐ, इस्सै चाल्ली कन्नै जम्मू थमां डुग्गर चैनल चलना चाहिदा। थोह्ड़ी जेही में एह्दी वजाहत करना, फिर में उस गल्ला उप्पर आना जेह्ड़ी तुसें पुच्छी ऐ। एह्दा इक कारण ऐ, अस इसलेई निं मंगा दे कि अस कोई कश्मीरियें दे कन्नै मकाबला करना चाह्न्ने आं। अस कुसै च मकाबला करने च यकीन निं करदे। जो कश्मीरी न, ओह् कश्मीरी न, जो डोगरे न, सो डोगरे न। अस एह्दे च कोई मकाबले निं करदे। अस सिर्फ एह् आखने आं कि जम्मू कश्मीर इक ऐसी रियासत ऐ जित्थूं दा ज्योग्राफी, जित्थूं दा कल्चरल सिनेरियो, जित्थूं दी एथनिसिटी दोनें रीजन्स दी बिल्कुल अलग-अलग ऐ। इक आई गेआ साढ़ा कश्मीर दा रीजन, इक आई गेआ साढ़ा जम्मू दा रीजन। कश्मीर आह्लें दा जेह्ड़ा लाइफ स्टाइल ऐ, जेह्ड़ा उं'दा कल्चर ऐ, जेह्ड़ी उं'दी भाशा ऐ, जेह्ड़ा उं'दा खान लान पान ऐ, ओह् ते जम्मू आह्लें दी जेह्ड़ी भाशा ऐ, जम्मू आह्लें दा जेह्ड़ा कल्चर ऐ ते जम्मू आह्लें दा जेह्ड़ा लाइफ स्टाइल ऐ, इं'दे दोनें च जमीन असमान दा फर्क ऐ। साढ़ी डोगरी भाशा कश्मीरियें गी समझ निं आंदी असल च, ते कश्मीरियें दी भाशा असें डोगरी आह्लें गी समझ निं आंदी। लेकिन एह् गल्ल जेह्ड़ी ऐ, एह् सैंटर आह्लें गी बिल्कुल समझ निं आंदी। उ'नें इस गल्ला दा बिल्कुल निं ज्ञान ऐ कि एह् दो अलग-अलग रीजन न, इत्थूं दे लोकें दी इक्कै भाशा निं ऐ, उं'दे लेई जम्मू कश्मीर दा मतलब कश्मीर ऐ। ललित जी, में तुं'दे कोला एह् समझना चाह्गी कि जि'यां कि कश्मीर ऐ, बनिहाल दे उस पास्सै गै चली जाओ, ठीक ऐ, उस पार चली जाओ ते अग्गें दिक्खने आं कि भामें नार्थ कश्मीर होए ते भामें साउथ कश्मीर होए, लोक अपने आप गी कश्मीरी गै खुआंदे न, ठीक ऐ, ओह् अपने आप गी आखदे अस कश्मीरी गै आं। लेकिन बनिहाल दे इस पास्सै अगर में गल्ल करां, डोडा दी गल्ल करां ते डोडा आह्ले आखदे अस चन्हां वैली आह्ले आं। अगर में गल्ल करां पुंछ ते रजौरी आह्लें दी ते ओह् आखदे अस पीर पंजाल आह्ले आं। ते जम्मू जेह्ड़ा ऐ ओह् किन्ने जेह्ड़े डिस्ट्रिक्ट न सीमित रेही चुके दा, खाल्ली ढाई डिस्ट्रिक्ट च गै बोल्लेआ जंदी ऐ अजकल डोगरी। अगर दिक्खेआ जाए ते कठुआ दे खाल्ली प्लेन एरिया जेह्ड़े न उत्थै डोगरी बोल्ली जंदी, सांबा च जेह्ड़ी उत्थै डोगरी बोल्ली जंदी ते जम्मू रेही गेदा जित्थै डोगरी बोल्ली जंदी। बाकी इलाके केह् डुग्गर प्रदेश निं कहलांदे? तुसें जेह्ड़ी मी सोआल कीता, एह्दे बिच तुसें जवाब बी दित्ते न काफी। गल्ल एह् ऐ कि एह् जम्मू दा डुग्गर प्रदेश, इसी डुग्गर प्रदेश गै आखेआ जंदा हा, इसी डुग्गर प्रदेश गै समझेआ जंदा हा। एह् जेह्ड़ी कश्मीर सैंट्रिक पॉलिटिक्स ऐ, उ'नेंगी एह् रास नहा आंदा। उं'दे लेई एह् हा कि अगर अस जम्मू आह्ले इकजुट होई जान, इक मुट्ठ होई जान, ते कश्मीर लेई मुश्कल दा सामना करना पौंदा हा। हालांकि कश्मीर दियां जिन्नियां हकूमतां होइयां, ओह् सारे जम्मू आह्लें दे सिर उप्पर होइयां। इलैक्शन इत्थुआं जित्तदे रेह्, हकूमत कश्मीर च करदे रेह्। इ'नें एह् बीऽ जेह्ड़ा ऐ चन्हां वैली आह्ला, एह् फलाने रीजन आह्ला ते ओह्के रीजन आह्ला, पीर पंचाल आह्ला, एह् कश्मीरियें दे राहे दा बीऽ ऐ, एह् उं'दा लाए दा ऐ। जि'यां कश्मीर दे बिच अगर अनफार्चुनेट ऐ कि जि'यां कश्मीरी पंडत उत्थुआं निकली गै गे, कड्ढी गै दित्ते गे। ते अज्ज कश्मीर आह्ले आखी सकदे न जी अस इक्को रिलीजन ते इक्को कल्चर ते इक्को भाशा दे लोक आं। लेकिन कुसै बेल्लै उत्थै बी इक ही डाइवर्सिटी ते है ही, उं'दा बी प्हाड़ी इलाका ऐ। साढ़े जेह्ड़ा जम्मू प्रदेश ऐ, एह्दे बारे च सिंपल जेहा साढ़ा आइडिया ऐ। अस एह् निं आखदे अस सारे डोगरा प्रदेश ऐ, एह् गल्ल निं आखदे। अस आखने आं डुग्गर प्रदेश ऐ। डुग्गर प्रदेश ते डोगरा प्रदेश च फर्क ऐ। डुग्गर प्रदेश च, साढ़े प्रदेश च सिर्फ डोगरे निं, डोगरे, गुज्जर, बक्करवाल, प्हाड़ी, भद्रवाही, पाडरी, अलग-अलग भाशा, इवन कश्मीरी, एह् सारे भाशा बोलने आह्ले इस डुग्गर प्रदेश च रौंह्दे न। एह् साढ़ी खासियत ऐ, एह् कोई कमजोरी निं ऐ। एह् गलतफैह्मी च निं रौह्ना कि अस कमजोर होई गे आं, कि एह् इन्ना हारा ऐ ते उन्ना। एह् साढ़ी ताकत ऐ। अगर डाइवर्सिटी इंडिया दी ताकत ऐ ते डाइवर्सिटी जम्मू दी सारें कोला बड्डी ताकत ऐ। अस अलग-अलग कल्चर दे लोक, अलग-अलग धर्में दे लोक, अलग-अलग भाशा बोलने आह्ले जम्मू दे लोक प्यार कन्नै रौह्ने आं, मुहब्बत कन्नै रौह्ने आं, दुनिया आस्तै इक एग्जांपल आं। इसी अस डुग्गर प्रदेश मन्नने आं। एह् गल्ल तुं'दी बिल्कुल दरुस्त ऐ कि लोकें दे दमाग च जेह्ड़ा जैह्र भरेआ गेदा ऐ, उसी कड्ढने दी जरूरत ऐ। जि'यां कश्मीर आह्ले आखदे न, "अस कश्मीरी आं", इ'यां जम्मू आह्ले सारे लोकें आखना चाहिदा कि अस डुग्गर प्रदेश दे लोक आं। पर बोलदे निं ऐ, गलती नेईं कोह्दी? बोलदे, एह् गलती ऐ, एह् में तसलीम करना। इस बारे च असें सारें सोचने दी जरूरत ऐ, कम्म करने दी जरूरत ऐ, प्यार कन्नै समझाने दी जरूरत ऐ। इलैक्ट्रॉनिक मीडिया दी जेकर में गल्ल करां, ते इलैक्ट्रॉनिक मीडिया च बड़े सारे प्रोग्राम जेह्ड़े होंदे हे डीडी जम्मू उप्पर, ओह् बंद होई गेदे हे। रेडियो दी बी हालत इन्नी खस्ता ऐ कि तरस गै आंदा दिक्खियै कि भाई रेडियो सुनचै ते सुनचै कनेहा। ते कन्नै गै रेडियो दे बी बड़े सारे प्रोग्राम हे, जि'यां कि किसान वाणी हा, ओह्दे 15 मिंट उ'नें घटाइयै होर घट्ट करी ओड़े। कन्नै गै इक होर प्रोग्राम हा, नमीं चेतना प्रोग्राम हा, ओह् उ'नें भलेआं गै बंद करी ओड़ेआ। ते तुसें गी लगदा कि कसूरवार ओह् लोक न जि'नें बड़ा ठेका चुक्के दा हा डोगरी गी बचाने दा, ते उं'दे गै जिम्मे एह् आना चाहिदा कि भाई उ'नें ठीक तरीके कन्नै जेह्ड़ा डोगरी गी नेईं बचाया ऐ? दिक्खो, गल्ल एह् ऐ कि एह्दे बिच दो त्रै चीजां न। तुं'दी गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। जि'नें लोकें एह् जिम्मेदारियां नभानियां चाहिदियां हियां, उ'नें लोकें एह् जिम्मेदारियां नभाइयां नेईं। जेह्ड़ा स्टाफ दूरदर्शन च जां जम्मू च डोगरा हा, जां इत्थूं दे लोक हे इस इलाके दे, उ'नें बी इस गल्ला गी अपना समझियै और एह् समझियै कि एह् साढ़ी अपनी गल्ल ऐ, साढ़े दिला दी गल्ल ऐ, असें इसी बचाना चाहिदा, असें इसी समृद्ध करना चाहिदा, अग्गें बधाना चाहिदा, ओह् निं कीता। असें एह् लड़ाइयां कीतियां कि तूं एह् ऐ ते में एह् आं, ते तूं इ'यां कर ते में इ'यां कर। एह् गल्ल साढ़ी बिल्कुल दरुस्त ऐ। अज्ज अगर केंद्र ने एह् कीता कि उ'न्नै दो आर्डर करियै, इक आर्डर दे तैह्त दूरदर्शन दा जेह्ड़ा साढ़ा डोगरी दा प्रोग्राम आंदा हा, ओह् बंद करी दित्ता। दूए आर्डर दे तैह्त सारे प्रोग्राम काशिर चैनल दे करी दित्ते। ओह्दे बाद जेकर आवाज़ उठाई गेई और लोक कट्ठे होइयै इक्कै बारी जेह्ड़ियां आर्गेनाइजेशन, डोगरी संस्था ही, साढ़े कन्नै टीम जम्मू दे हे, होर लोक बी अपने तौर उप्पर करा दे हे। जेल्लै इक बारी इक हंगामा होआ और उ'नेंगी पता लग्गेआ कि लोक ते सीरियस न, ओह् एह् समझा दे न कि इं'दी आइडेंटिटी उप्पर अटैक होआ दा ऐ। एह् गल्ल मिगी समझाने दी जरूरत निं ऐ, लेकिन में तुसेंगी इन्ना जेहा जरूर आखना चाह्ङ कि जेल्लै कुसै दी भाशा ते कल्चर उप्पर अटैक होंदा ऐ, उस बेल्लै उं'दी आइडेंटिटी उप्पर अटैक होंदा ऐ। और अगर कुसै गी मटाना होऐ, कुसै कौम गी खत्म करना होऐ, ते ओह्दी आइडेंटिटी उप्पर अटैक करना चाहिदा, खास तौर उप्पर ओह्दी भाशा उप्पर। भाशा खत्म करी देओ ते ओह् कम्युनिटी वैसे ही खत्म होई जंदी। इस वास्तै एह् जेह्ड़ा उ'नें कीता, एह्दा जेल्लै उ'नेंगी एह् रिएक्शन मिलेआ ते ओह्दे बाद उ'नेंगी पता लग्गेआ कि एह् नेईं, नेईं, एह् गल्ल निं होनी। इ'यै गल्ल असेंगी रेडियो दे बारे च करनी पौग। इ'यै गल्ल जिस जिस शोबे च, जिस जिस जगह बी एह् सब कुछ होआ दा ऐ, उत्थै एह् सब कुछ करना पौग। थोह्ड़ी जेही गल्ल में जरूर करना चाह्ङ कि डुग्गर चैनल दा जेह्ड़ा सुखना ऐ, ओह् केह् ऐ साढ़ा, है केह् ऐ ओह्? क्योंकि लोकें गी समझ निं आंदी ऐ कि जेल्लै अस डुग्गर चैनल मंगा ने आं ते केह् मंगा ने आं। डुग्गर चैनल अस मंगा ने आं कि ऐसा इक चैनल जेह्दे च इस सारे इलाके दे लोकें दियां कल्चर दी, लिटरेचर दी, लैंग्वेज दी, उं'दी एथनिसिटी दी, उं'दे रौह्न बौह्न दी, उं'दी सारे हर चीज दा नुमाइंदगी ओह्दे बिच होऐ। और ओह्दे च छड़ी डोगरी दी गल्ल निं अस करदे। एह् गल्ल में परतियै क्लीयर करा ना, अस सब डुग्गर प्रदेश च रौह्ने आह्ले सब लोकें दी, डोगरी ते इत्थूं दी डोमिनेंट भाशा ऐ, लेकिन अस सारें दी गल्ल करने आं कि उं'दा सारें दा रिप्रजेंटेशन होनी चाहिदी, जेह्ड़ी काशिर चैनल च तकरीबन तकरीबन जीरो ऐ। और सैंटर आह्ले सोचदे न कि काशिर चैनल गै चैनल ऐ जी, ओह् जम्मू कश्मीर च काशिर गै, होर केह् ऐ? एह्दे कन्नै इक होर नुकसान होआ दा ऐ, जेह्ड़ा असें सारें गी समझने दी जरूरत ऐ। काशिर चैनल सारी दुनिया च जंदा ऐ। सारी दुनिया एह् सोचदी ऐ कि जम्मू कश्मीर दा चैनल काशिर ऐ ते इत्थै इसदा मतलब इं'दी इ'यै भाशा ऐ, इं'दा इ'यै कल्चर ऐ। ओह् सारे दा सारा कल्चर ते भाशा कश्मीर दी ऐ। और सारी दुनिया च एह् गलत इंप्रैशन जिन्नी देर तक खत्म निं होग सारी दुनिया च, एह् में डोगरें दी गल्ल निं करा दा, इन्नी देर तक हिंदुस्तान दी इमेज दुनिया च ठीक निं होई सकदी। लोकें गी पता गै निं ऐ कि कश्मीर दा, जम्मू कश्मीर दा मतलब जम्मू दा इतना बड्डा इलाका, कश्मीर ते इन्ना हारा ऐ, जम्मू दा एड्डा बड्डा इलाका ऐ, इन्नी डाइवर्सिटी ऐ, इन्ने लोक न, इन्ना कल्चर ऐ। पीओजेके च बी बड़े सारे जेह्ड़े डुग्गर लोक जेह्ड़े रौंह्दे न उत्थै, ते ओह् केईं बार असेंगी बी मैसेज करियै आखदे कि तुस डोगरी बोलदे ओ, बड़ा शैल लगदा असेंगी दिक्खियै। ते तुसेंगी निं लगदा कि असेंगी इत्थै डोगरी बोलना उस स्हाब दी शुरू करनी चाहिदी ऐ कि जेह्ड़े पीओजेके च जेह्ड़े लोक रैह् दे न, उ'नेंगी बी थोह्ड़ा स्हारा होऐ कि नेईं, साढ़े उस पास्सै अगर दिक्खेआ जा ते ओह् बी साढ़े कन्नै गै हैन लोक? बिल्कुल। दूई गल्ल में एह्दे कन्नै गै जोड़ङ तुसें, दिक्खेओ तुस कैसा, तुसें अच्छी गल्ल कीती ऐ, मेरे मना दी गल्ल कीती। में हल्ली एह् आखने आह्ला हा कि इक ते एह्दे सारा कुछ एह् आग, दूआ जेह्ड़ी भाशा बार्डर दे पार बोली जंदी ऐ ना, जेह्ड़ी एलओसी दे पार बोली जंदी ऐ, आईबी दे पार बी बोली जंदी ऐ, बोलियां जंदियां न भाशा, ओह् साढ़ियां न। जम्मू आह्लें दियां न, कश्मीर आह्लें दियां निं हैन। सैंटर आह्ले गलतफैह्मी च बैठे दे न कि एह् काशिर चैनल चलाइयै ते एह् प्रोपोगंडा जेह्ड़ा पाकिस्तान दा न्यूट्रलाइज करा दे न। एह् कैह्दे कन्नै करा दे न? एह् कश्मीरी च करदे न। कश्मीरी उ'नेंगी समझ गै निं आंदी, ओह् जानदे गै निं कश्मीरी। अगर सैंट्रल गौरमैंट चांह्दी ऐ कि कश्मीर दा जेह्ड़ा पाकिस्तान दे पासेआ फाल्स प्रोपोगंडा होंदा ऐ, उसी न्यूट्रल कीता जा, ते डुग्गर चैनल दी जेह्ड़ी लैंग्वेजिस न इत्थूं दियां, ओह्दे बिच गल्ल होनी चाहिदी, ताकि उ'नें लोकें गी पता लग्गै कि एह् गल्ल ऐ, एह् असली चीज़ ऐ। एह् इस बास्तै इस स्हाब कन्नै बी एह् चीज़ बड़ी जरूरी ऐ। और तुसें बिल्कुल ठीक आखेआ, तुसें गी आंदे न ना, असें डोगरी संस्था च बी आंदे न, असें चिट्ठियां बी आंदियां न, असें दीनू भाई पंत गी चेता करदे न उत्थूं दे लोक। अच्छा, साहित्य अकैडमी दे जेह्ड़ी एडवाइजरी बोर्ड ऐ, ओह्दे च जेह्ड़े कन्वीनर न, लोकें दे इल्जाम लग्गे दे न, जेह्ड़े आर्टिस्ट लोक न जिं'दे कन्नै असें गल्लबात करने, उं'दे इल्जाम न कि जेह्ड़े कन्वीनर होंदे न, एह् केह् करदे कि अपनी जेह्ड़ी असाइनमेंटां इ'नेंगी थ्होंदियां, एह् अपने कुसै ग्रुप गी देई ओड़दे जां जिं'दे कन्नै इं'दी वाकफी जां कोई सफारशी होन, उ'नेंगी एह् असाइनमेंटां जां टूर जां ट्रिप जेह्ड़े डोगरी प्रमोट करने ताईं, ओह् उ'नेंगी फड़काई ओड़दे। ते एह्दी बजह कन्नै केह् होंदा कि बाकी जेह्ड़े ग्रुप आह्ले लोक न, उ'नेंगी मौका नेईं थ्होआ दा ऐ। ते इक वाइड लैवल उप्पर अगर तुसें दिक्खना हो कि अगर डोगरी तुसें पुजानी ऐ पूरे इंटरनेशनल लैवल तक, ते तुसें गी बाकी लोकें गी बी जेह्ड़ा मौका देना चाहिदा। हर कोई अपने अपने लैवल उप्पर जेह्ड़ा ऐ डोगरी गी एक्सप्लोर करे, बाह्र दुनिया तक लेइयै जाए। ते तुसें गी केह् लगदा ऐ, एह्दे बारे च कौन जिम्मेवार ऐ? गल्ल एह् ऐ कि इसलै इक ते में कन्वीनर है निं। तुस पैह्ले ते ऐ ही ना? हां, में पैह्ले हा। मेरे कोला पैह्ले होर लोक बी ऐ हे। पैह्ले ते में समझना, जिन्नी देर तक में उत्थै रेहा, में अगर अपनी सफाई देआं, कोई अच्छी गल्ल निं होंदी। लेकिन में इन्ना जरूर आखी सकना कि जिन्नी देर तक में उत्थै रेहा, इन्नी देर तक इक ही गल्ल कोई आखी नेहा सकदा। और मेरे कोला पैह्ले बी जेह्ड़े रेह् न, उं'दे बारे च बी में आखी सकना कि ऐसा नेईं होंदा ऐ, जैसी इमेजिस लोकें दे सामनै पेश कीतियां जंदियां न। एह् कुछ ऐसे लोक होंदे न जेह्ड़े डिसग्रंटल्ड होंदे न, जेह्ड़े शायद इस लैवल दे बी निं होंदे कि उ'नेंगी उस जगह उप्पर प्रोजैक्ट कीता जाई सकै। कन्वीनर ने बड़ा कुछ दिक्खना होंदा ऐ। साढ़ी उत्थै जो कुछ बी एक्टिविटी होंदी ऐ, ओह् साढ़ी दूइयें भाशाएं दे कन्नै कंपेयर होंदी ऐ। अगर अस उत्थै ऐसियां क्हानियां देगे, ऐसी कविता देगे, ऐसी चीज़ां देगे जेह्ड़ियां दूइयें भाशाएं दे मकाबले च खड़ोङन गै निं, ते फिर उ'नेंगी देने दा कोई फायदा निं ऐ। इत्थै आखने गी ते सड़क उप्पर 10, 15, 20, 50 पोइट होई जाङन, क्हानीकार होई जाङन, जेह्ड़े आखङन जी असेंगी मौका निं मिलेआ। मौका मिलने दा बी इक लैवल होंदा ऐ, इक स्टैंडर्ड होंदा ऐ। लेकिन एह् में जस्टिफाई निं करा दा। नेईं, एह् गल्ल ते मन्ननी पौग कि डुग्गर बच्चें च टैलेंट दी कोई कमी निं ऐ। में आखना कि जैसी आर्गेनाइजेशन में साहित्य अकादमी देखी ऐ, जिन्नी अच्छी, जिन्नी डैमोक्रेटिक, जिन्नी ओपन और जिन्ना ज़्यादा चांस देने आह्ली, इन्नी कोई आर्गेनाइजेशन में नेईं दिक्खी। बाकी कुसै दा इल्ज़ाम लगाना जां नेईं लगाना, में कुछ आखी निं सकदा। अजकल दिक्खने गी एह् थ्होआ दा, जिसलै बी ग्रांऽ च जन्ने आं, अग्गें दिक्खने आं, पैह्ले जमाने च एह् होंदा हा कि जिसलै ग्रांऽ च जंदे हे, लोक डोगरी बोलदे हे, निक्के निक्के ञ्याणे जेह्ड़े होंदे डोगरी बोलदे हे। अज्ज ओह् डोगरी ना कुतै गुआची गेदी ऐ। अजकल्ल लोक बी हिंदी च जां ते अंग्रेजी मिक्स करियै जेह्ड़े जवाब देना शुरू करी गेदे न। केह् कारण ऐ एह्दे पिच्छें? दिक्खो जी, एह्दे लेई इक गै कारण ऐ, हीन भावना। एह् हीन भावना साढ़े च, डोगरें च बड़ी देर दी ऐ। इक चीज़ में तुसेंगी दस्सां तां कि तुस लोक एह् सोचदे ओ, जां मते लोक सोचदे न कि पैह्लें डोगरी बड़ी बोली जंदी ही, हून घट्ट ऐ। 1947 कोला पैह्लें घरें दे बाह्र डोगरे डोगरी नेहे बोलदे, पंजाबी बोलदे हे, क्योंकि उस बेल्लै इत्थै जेह्ड़ी हकूमत ही, ओह्दे च पंजाबियें दा गलबा हा। राजे साढ़े डोगरे हे, लेकिन उं'दे दवान, वजीर, उं'दे ऐह्लकार, उं'दे ओह् सारे दे सारे पंजाबी हे। सारे दा सारा बिजनेस, पकड़ एह्दा, अपने जैन बजार दा ते थल्लै रघुनाथ बजार दा पंजाबियें दे हत्थ च हा। जेह्ड़े डोगरे हे, ओह् डोगरी नेहे बोलदे, अदूं बाह्र अपने घरें अंदर बोलदे हे। लेकिन इस बेल्लै ग्राएं च बोली जंदी ही डोगरी अदूं बी। अज्ज सिचुएशन एह् ऐ कि एह् जेह्ड़ी जम्मू आह्लें दी हीन भावना ही कि डोगरी जेह्ड़ी ऐ बोलनी जेह्ड़ी ऐ, एह् बड़े कोई ओह् अनपढ़ लोकें दा कम्म ऐ, एह् हीन भावना बल्लें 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 ग्राएं च बी चली गेई। एह्दे कन्नै कन्नै इक दूई बमारी जेह्ड़ी सिर्फ डोगरें च निं लग्गी, जेह्ड़े सारे हिंदुस्तान दियें निक्कियें भाशाएं च लग्गी, ओह् एह् ही कि अपनी भाशा गी पिच्छें छोड़ियै हिंदी ते अंग्रेजी बोलनी। सिर्फ जम्मू च निं ऐ ओह्, ना सिर्फ डोगरें च ऐ, ओह् हर भाशा च होएआ ऐसा, सिर्फ हिंदी बैल्ट गी छोड़ियै। हिंदी बैल्ट गी तुस छोड़ी देओ, साउथ दी बैल्ट छोड़ी देओ, जित्थै अंग्रेजी बोलदे न, लेकिन ओह् अपनी भाशा बी बोलदे न। एह् सारी भाशाएं च होएआ कि कुतै दमाग च एह् कीड़ा आई गेआ कि अपनी भाशा जेह्ड़ी बोलनी ऐ, ओह् बड़ी निकृष्ट चीज ऐ ते दूई भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् उप्पर ऐ। हून गल्ल करने आं जिम्मेवारी दी। एह्दी जिम्मेवारी कुसै उप्पर निं दित्ती जाई सकदी। एह्दी जिम्मेदारी जेकर अस कुसै दे उप्पर थोपदे रौह्गे, भाई एह् कुतै पॉलिटिकल पार्टी दी जिम्मेवारी ऐ, एह् कुतै राइटरें दी जिम्मेवारी ऐ, एह् कुतै ओह्दी, कोई लोकें दे घर घर जाइयै ते उ'नेंगी जबरदस्ती निं कराई सकदा। एह् लोकें दी जिम्मेवारी ऐ। अगर बंगाली लैंग्वेज च लोकें च बंगला जेह्ड़ी ऐ, ओह् उं'दे च मजबूत ऐ और लोकें गी पसंद ऐ, ओह्दा रीज़न एह् ऐ कि सब लोक बंगाली गी प्यार करदे न और उं'दे घरै च बंगला दियां कताबां न। तुस मिगी दस्सो, तुस डोगरी बोलदे ओ, तुं'दे घर च डोगरी दियां किन्नियां कताबां न? तुस पंज, पंज। शिराज़ा पेदी मेरे घर। जेह्ड़ी कताब निं ऐ। जेह्ड़ी कताबां ओह् मेरी कल्चरल अकैडमी तों थ्होई दियां, ओह् में पढ़नी होन्नी आं बिच्चों। नांऽ लैओ दो कताबें दे। शिराज़ा बगैरा ऐ, ओह् क्योंकि ओह्दे च पोइमां शोइमां गै होंदियां न। एह् ते चलो इंटरव्यू दे बाह्र दी गल्ल ऐ फ्ही हून। लेकिन में तुसेंगी दस्सां ना, कुसै बी डोगरे दे घर जाओ, उत्थै जाइयै दिक्खो कि डोगरी दियां कताबां हैन? हैन निं हैन। इसी जबरदस्ती कोई आखै, "हां जी, मेरे कोल हैन जी, मेरे कोल हैन।" अदरवाइज एह् में, जेह्ड़े साढ़े पॉलिटिकल लीडर डोगरी च भाशन करदे न, ओह् जिसलै बैठे दे होंदे न ते में बाद च बोलना, में उ'नेंगी एह् सोआल जरूर पुच्छना कि तुस डोगरी च बोलदे ओ, तुस डोगरी बड़ा प्यार करदे ओ, लेकिन में क्या तुसेंगी पुच्छी सकना कि तुं'दे घर च डोगरी दियां किन्नियां मैगजीन ते किन्नियां कताबां न? कारण एह् निं ऐ कि जिन्नी देर तक तुस इसी इज्जत निं देगे ओ, इस भाशा गी अपने घर च इज्जत निं देगे ओ, अपने बच्चें कन्नै निं बोलगे ओ, दिल च सम्मान निं करगे ओ इस भाशा दा, ते कुसै ने आनियै तुं'दे कन्नै एह् भाशा निं करनी। सरकार केह् करी सकदी ऐ? क्लासें च पढ़ाई सकदी ऐ, एजुकेशन सिस्टम च शुरू करी सकदी ऐ, कोई कल्चरल अकैडमी खोह्ल्ली सकदी ऐ, उत्थूं कोई मैगजीनां करी सकदी ऐ, लेकिन लोकें गी जबरदस्ती उ'नेंगी उं'दी गै भाशा ओह् निं सखाई सकदी। उ'ऐ में ओह्दे उप्पर ही आना चाह्गी। में एह् आखना चाह्गी कि जि'यां प्राइमरी लेवल उप्पर स्कूल च अगर कताबां दित्तियां जान, बच्चें गी शुरू तों गै पढ़ाया जा ते बच्चे दा इंटरस्ट बधग। ओह्दे बाद 12मीं च जि'यां कि कुछ स्कूल हैन, किश ऐसे स्कूल हैन जित्थै पढ़ाई जंदी ऐ डोगरी, की के ओह् आखदे कि चलो 11मीं 12मीं च बच्चा डोगरी सब्जैक्ट लेई सकदा। कन्नै गै जि'यां तुसें आखेआ कि कताबां जेह्ड़ियां ओह् कल्चर अकैडमी दे बाह्र इक दकान में दिक्खनी आं, उस दकान च में दिक्खनी आं गाह्क कोई बी हैन्नी ऐ। लेखक जि'यां तुस ओ, तुस लिखदे ओ, बड़ा शैल तुसें लिखदे ओ, ओह्दे बाद बड़े होर तुं'दे होर बी बथ्हेरे लोक न जेह्ड़े लिखदे हैन, जि'नेंगी चाहत ऐ लिखने दी, पर उं'दी कताबां जेह्ड़ियां बड़े सारे लोक नेईं खरीददे ऐ। केह् कारण ऐ कि तुसें गी निं लगदा कि प्रमोशन उस लेवल दी जेह्ड़ी अजकल नेईं होई दी, की के अजकल जेह्ड़े यंग जनरेशन ऐ ओह् पढ़ना ही निं चांह्दी कताबां, की के प्रमोशन उस लेवल दी गै निं होंदी ऐ? गल्ल एह् ऐ, पैह्ली गल्ल ते एह् ऐ कि में जि'यां आखेआ ना तुसेंगी, एह्दी कुसै इक आर्गेनाइजेशन उप्पर, इक व्यक्ति उप्पर ते इक चीज उप्पर जिम्मेदारी थोपी निं जाई सकदी। पैह्लें तुसें थोह्ड़ी एजुकेशन दी गल्ल कीती ही। तुसेंगी पता होना चाहिदा कि प्राइमरी कोला लेइयै पैह्ली क्लास कोला लेइयै छेमीं क्लास तक दियां डोगरी दियां कताबां छपी दियां न, बनी दियां न, त्यार न, बोर्ड कोल। पढ़ाई निं जंदियां स्कूल। नेईं पढ़ाई जंदियां, ओह्दे लेई अस जद्दोजहद करा ने आं। ओह् सरकारें दी बी ओह् प्रॉब्लम होंदी ऐ। कुसै जमाने च ओह्की सरकार ही जि'नेंगी डोगरी दा एह् नहा, एह्का कम्म जेह्ड़ा ना, एह् वाला कम्म, में पैह्लें गै आखेआ तुसें, एह् कम्म लोकें दे हत्था च निं ऐ, एह् सरकार दे हत्था च। एजुकेशन च डोगरी गी आह्नना, डोगरी दियां कताबां बनियां, वर्कशाप्स होइयां, तुसें इंफॉर्मेशन शायद नेईं होऐ, एह्दियां लगातार इस यूनिवर्सिटी दे बिच किन्नियां गै वर्कशाप्स होइयां, कताबां डिज़ाइन कीतियां गेइयां, कताबां बनाइयां गेइयां, और ओह् कताबां छपियां, और ओह् कताबां इस बेल्लै हैन। कुतै, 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 कुतै एह् कताबां पढ़ाइयां बी जंदियां जे, जां पढ़ाइयां बी जंदियां जे। कुसै कुसै जगह में बड़ा र्हान होन्ना केईं बारी कुसै स्कूल च, और इ'यै नेह् स्कूलें च मिगी लभदियां जित्थै में सोची बी निं हा सकदा। में ते सोचना ग्राईं स्कूलें च होनी चाहिदियां। में इक कॉन्वेंट च, इत्थै कार्मल कॉन्वेंट, में उत्थै गेदा, उत्थै दिक्खेआ में ते डोगरी दी कताब पढ़ा दे प्राइमरी लैवल उप्पर। I mean, एह् चीज़ जेह्ड़ी ऐ, एह् थोह्ड़ा जेहा जोश, उत्साह पेरेंट्स दे सिर उप्पर, जेह्ड़े आखन साढ़े बच्चें गी पढ़ाओ, ठीक ऐ। एह् जोश ते उत्साह टीचरें दे दिल च कि एह् बच्चें गी इं'दी मदर टंग च कुछ पढ़ाना चाहिदा। लेकिन असली गल्ल सरकार दी पालसी उप्पर, कि सरकार पालसी बना, ओह्दे बाद हर कालेज च डोगरी पढ़ाई जंदी ऐ। मी ते कदें थ्होएआ निं। पता करेओ। अच्छा। पता करेओ, बड़े बच्चे न, बहुत ज़्यादा कालेजें च पढ़ा दे। बड़ियां कताबां न, मतेहान बी होंदे न, डोगरी सब्जैक्ट ऐ, उं'दे टीचर लग्गे दे जे, उं'दे कन्नै जाइयै तुस मिलो। और में ते चाह्न्नां कि जि'यां तुस मेरा इंटरव्यू करा दे ओ, कदें कुसै कालेज दे टीचर दा बी इंटरव्यू करी लैओ, जरूर, कदें स्कूल दे टीचर दा इंटरव्यू करो, ते उं'दे कोला बी तुसेंगी थोह्ड़ी थोह्ड़ी जानकारी मिलग। में आखा दी आं कि अखबार होंदी ही इक जम्मू च डोगरी दी, इक ओह् अखबार ही खाल्ली जम्मू प्रभात, ओह्दे बाद ओह् बी बंद होई गेई। तुसें गी लगदा कि राजनेता जेह्ड़े न, उं'दी राजनीति दी बजह कन्नै गै इक अखबार जेह्ड़ी ऐ जबरदस्ती गै बंद कराई ओड़ी कि भाई जम्मू दे लोक जेह्ड़े डोगरी निं पढ़न? ते ऐसा तुसें गी लगदा कि राजनीति म्हौल दी बजह कन्नै, राजनीति तौर उप्पर उसी बंद कीता गेआ? जरूर कीता गेआ होना ऐ, एह् में निं आखदा, क्योंकि मेरी फर्स्ट हैंड जानकारी निं ऐ, में तोह्मत निं लांदा कुसै उप्पर, लेकिन जरूर होना एह्। ओह्दी बजह में तुसेंगी दस्सना, जिसलै मिगी पता लग्गा कि अखबार बंद होई गेई ऐ, ते में इस फिकर च में गेआ जित्थूं अखबार निकलदी ही, उं'दे कोल गेआ, जाइयै गल्ल कीती। मिगी इस गल्ल दा पता लग्गा कि उस असल च अखबारां, तुस कनैक्टेड रेह्दे ओ, तुस लोक जानदे ओ इस मीडिया गी, अखबारां एह् बिकने उप्पर निं चलदियां, अखबारां एडवरटीजमेंट उप्पर चलदियां। जेह्ड़ी एडवरटाइजमेंट आंदी ऐ और जेह्ड़ा ओह्दे कन्नै पैसा आंदा ऐ, ओह्दे बेस उप्पर गै अखबार चलदी ऐ। तुस आखो 2 रपेऽ दी, 3 रपेऽ दी अखबार बेचियै अखबारां चली जान, ओह् निं चलदियां। उस अखबार दा एडवरटाइजमेंट गवर्नमेंट पासेआ बंद होई गेई। सो तुं'दी गल्ल ठीक ऐ, जरूर कोई सोची समझी दी साजिश होनी ऐ जेह्दे तैह्त इ'नें सोचेआ कि एह् डोगरी दी इक रैगुलर अखबार निकला दी ऐ, एह् क्यों निकलै? क्योंकि अस बड़ा क्लेम करदे होंदे हे कि साढ़ी डोगरी दी इक अखबार बी ऐ, लेकिन ओह् अखबार बंद होई गेई। और एह् कुसै कल्ले आदमी कोल ना इन्ना ओह् पैहा होई सकदा ऐ, ना ओह्दे कोल इन्ना स्टाफ होई सकदा ऐ कि ओह् अखबार कढा। मैगजीन बगैरा छापी जाई सकदी। डोगरी संस्था 1953 दी मैगजीन छापा दी ऐ, नमीं चेतना, अज्ज तक छपा दी ऐ, टिल डेट। ललित जी, पैह्लें एह् होंदा हा कि किश लोक होंदे हे, ओह् लिखदे हे, कोई कविता लिखी ओड़दे हे, कोई क्हानी लिखी ओड़दे हे, ते उं'दा एह् होंदा हा कि अपना उं'दा इक इंटरस्ट होंदा हा ओह्दे च कि चलो लोक असेंगी, साढ़ी जेह्ड़ी कताबां ओह् पढ़न गे, साढ़ी कविता पढ़न गे। पर अजकल में दिक्खा दी आं, सोशल मीडिया उप्पर शैल जेह्ड़ा डोगरी दी धूम मची दी, जेह्ड़े लोक न ओह् कामेडी च वीडियो बनाई बनाइयै जेह्ड़े कामेडी दे ऐसे ऐसे वर्ड कड्ढी ओड़दे न उ'नें कि बंदा सोचने च इक बार पेई जंदा कि भई एह् असली दा मतलब केह् ऐ। ओह्दे बाद स्टिकर जेह्ड़े व्हाट्सएप उप्पर ओह् बी I गेदे न कि भई डोगरी च स्टिकर आए दे न, बक्खरे बक्खरे नांऽ नशान उद्धर लब्भा दे न, ते इसी तुस किस तरीके कन्नै दिखदे ओ? इसी में केह् आखां, में डोगरी दा उज्जवल भविक्ख दे तौर उप्पर दिक्खना। गल्ल एह् ऐ कि आमतौर उप्पर एह् इस किस्म दी फीलिंग रौंह्दी ऐ कि भाशा जेह्ड़ी ऐ शायद अग्गें निं चलग, अग्गें निं जा दी। शायद पैह्लें ऐसा होंदा, लेकिन जदूं दा मीडिया आए दा ऐ और खास तौर उप्पर जदूं दा मीडिया कन्नै साढ़ी नमीं जनरेशन जुड़ी दी ऐ, अदूं दा मेरे मन च इन्नी ज़्यादा उम्मीद और हौसला जागे दा ऐ कि मेरा मन खुश होई जंदा ऐ। अज्ज इन्ने ज्यादा लोक अपने तौर उप्पर रिकार्डिंग करियै पांदे न, गीत गांदे न, गीतें गी ट्यून दिंदे न, आपूं गीत बजांदे न, गिटार उप्पर गांदे न। जेह्ड़े दूइयें भाशाएं च गाने आह्ले न, ओह् बी गांदे न। बम्बई दे जेह्ड़े डोगरे मुड़े न, ओह् डोगरी दे गीत गाई गाइयै इत्थै साढ़े कोल भेजदे न। और किन्ने गै नमें बच्चे बी जेह्ड़े डोगरी दे जोक न, किन्ने मजाक डोगरी दे एह्दे उप्पर आंदे न। तुसें जि'यां गल्ल कीती, स्टिकर न, होर दूइयां चीजां न। जिन्नी देर तक कोई भाशा यंग जनरेशन कन्नै निं जुड़ग ना, इन्नी देर तक ओह् चली निं सकदी। पिच्छे एह् फिकर होई गेदा हा कि साढ़ी यंगर जनरेशन डोगरी भाशा कोला टुटदी जा करदी ऐ। लेकिन इ'यै इक बड़ा उज्जवल भविक्ख आह्ली बक्खी इशारा करदी डोगरी दे, कि अज्ज दी जेह्ड़ी साढ़ी जम्मू दी जनरेशन ऐ, यंग जनरेशन, में एह् बी गल्ल तुसेंगी दस्सां, उं'दे च केई बच्चे डोगरे बी हैन जे, उं'दा बैकग्राउंड पंजाबी ऐ, जां केई डोगरे बच्चे न जेह्ड़े आपूं डोगरी निं बोली सकदे, लेकिन उ'नेंगी डोगरी दा शौक लग्गी गेआ, डोगरी दा चस्का लग्गी गेआ, और ओह् डोगरी दियां किन्नियां गै चीजां उ'नें मीडिया उप्पर पाई दियां न। मेरा बेटा ऐ, ओह् जर्मनी च ऐ, डोगरी उसी आंदी ऐ, पर बिच बिच आम तौर उप्पर अस अंग्रेजी च जां हिंदी च गल्ल करने आं। हून अजकल फेस टाइम उप्पर जिसलै आंदा ऐ, ते आंदे मिगी आखदा, "पापा, अज्ज असें सारी गल्लबात डोगरी च करनी ऐ।" इक बच्चा जेह्ड़ा जर्मनी च ऐ, जित्थै दूई भाशा दे लोक न, ओह्दे दमाग च अगर एह् गल्ल जागी ऐ, ते एह्दा मतलब साढ़ी यंगर जनरेशन दे दिल च एह् गल्ल जागा दी ऐ जे साढ़े रूट्स केह् न, साढ़ी अपनी भाशा केह् ऐ, और ओह् अपनी भाशा और अपने रूट कन्नै जुड़ना चांह्दे न। अगर असें अपने बच्चें कन्नै डोगरी नहीं बोली, हिंदी बोली ही जां अंग्रेजी बोली ही, में जानना कि ओह् बच्चे बड्डे होइयै असेंगी इसदा कसूरवार ठर्हाङन। ओह् असेंगी आखङन कि तुसें असेंगी अपने रूट्स कोला अलग कीता, तुसें साढ़ियां जड़ां बड्ढियां। इसलेई एह् बड़ा अच्छा लगदा ऐ कि ओह् पूरी दी पूरी जनरेशन बापस आ दी ऐ। एह् उ'नें चाहिदा, साढ़े राइटरें गी बी, एह् में अपील बी करना तुं'दे दे थ्रू, ओह् बी बद्ध कोला बद्ध इ'नें नमें जेह्ड़े इलैक्ट्रॉनिक मीडिया दे जेह्ड़े नमें-नमें ढंग तरीके न, फेसबुक ऐ, व्हाट्सएप ऐ, यूट्यूब ऐ, इं'दे कन्नै बद्ध कोला बद्ध जुड़न, अपनियां निक्कियां-निक्कियां रोचक चीजां एह्दे बिच पान, कविता पान, क्हानियां पान, पा दे बी हैन, ऐसी कोई गल्ल निं ऐ। अजकल बड़ा, काफी ज्यादा चीजां ओह्दे पर आ दियां न। जिन्नियां मिगी आंदियां न, में ते दिखदा रौह्न्ना, ते मेरी मिसिस ते मिगी आखदी, "तुस हर बेल्लै तुसें एह् खोह्ल्ले दा होंदा ओह्दे पर।" में होर किश निं दिक्खा दा होंदा। कुसै दी कविता आई दी होंदी, कुसै दा कमैंट आए दा होंदा, कुसै उप्पर डिस्कशन I दी होंदी। तो मिगी लगदा ऐ कि साढ़ा एह् जेह्ड़ा मीडिया ऐ, जिसी कुसै जमाने च दुश्मन समझेआ गेआ हा लिटरेचर दा, एह् मीडिया गै साढ़े सारे लिटरेचर लेई, खास तौर उप्पर डोगरी लिटरेचर लेई साढ़ा भविक्ख उज्जवल करने दा इक टूल बनग। ते तुं'दा बी मता मता धन्नवाद, तुसें टैम दित्ता इन्ना। ते फिलहाल एह् ते मेरे कन्नै हे प्रोफेसर ललित मंगोत्रा जी, जेह्ड़े कि प्रेसिडेंट न डोगरी संस्था दे। इ'नें बड़ी शैल गल्लां जेह्ड़ियां गलाइयां। उ'नें आखेआ कि लोकें दा जेह्ड़ी ऐ ओह् उ'नेंगी इक अंदर उं'दे जागृत होनी चाहिदी ओह् भावना कि ओह् लोक जेह्ड़े न ओह् डोगरी गी बोलन बी, सिक्खन बी। जिसी नेईं आंदी ऐ सिक्खे, की के अस अगर पंजाब आह्ली बक्खी चली जन्ने आं ते पंजाब अस दिक्खने होन्ने कि गुरमुखी च लिखे दा होंदा, अस सैल्फियां खचाइयै आई जन्ने आं, लेकिन असेंगी हैन्नी पता होंदा कि पिच्छें जेह्ड़ा लिखे दा ओह् केह् लिखे दा। ते इ'यां गै अगर में गल्ल करां साढ़े जम्मू दी, ते डोगरी भाशा गी जेह्ड़ा अग्गें बधाने दा फर्ज जेह्ड़ा साढ़े लोकें दा ऐ। पॉलिटिशियनें उप्पर खाल्ली अस उं'दे उप्पर निं बैठी सकदे, उं'दे कन्नै बी उम्मीद अस रक्खी सकने आं, पर पैह्ला फर्ज साढ़ा एह् ऐ कि असें लोकें गी डोगरी बोलना जेह्ड़ी ऐ ओह् आनी बी चाहिदी ऐ। ते अगर कोई साढ़े कन्नै डोगरी च कोई गल्ल कत्थ करदा बी ऐ ते उसी जवाब बी फिर पूरा पूरा गै देना पौंदा ऐ। ते फिलहाल मी देओ इजाजत, परतियै हाजर होगी कुसै होर ऐसे शख्स कन्नै। ते फिलहाल मी देओ इजाजत ते दिखदे र'वो स्ट्रेट लाइन न्यूज़।